जम्वाल साहब हुंदे आशीर्वाद लेइयै में शुरुआत करन लगा। 28 फरवरी गी जन्म लेआ, शनि हा अदूं बार, 1931 ब'रा हा, ग्रां हा भलवाल। 4 ब'रें दे हे जे मां निं रेही, बिपता भारी औखी बनी गेई। हार निं मन्नी, जिद्द लेई बन्नी, करी दस्सेआ किश नेहा कमाल। इक मलाटी कार्यक्रम के.एल. सैगल हाल, सामनै विराजमान पद्म श्री नरसिंह देव जम्वाल। मारो ताड़ी। जम्वाल साहब हुंदे संपूर्ण व्यक्तित्व ते साहित्य गी दिखदे होई मिगी बझोंदा ऐ जे नरसिंह देव नेईं, नरसिंह अवतार न डोगरी दे। जि'यां नरसिंह भगवान ने धर्म दी रक्खेआ ते अन्याय दे विनाश आस्तै अवतार लेआ, इ'यां गै धर्म दी रक्खेआ ते अन्याय दे विनाश आस्तै अवतार लेआ, इ'यां गै नरसिंह देव होरें डोगरी भाशा दी सग्गोसारी लेई ते उसगी उसदा बनदा हक्क दोआने लेई गै जन्म लेआ ऐ। इस गल्ल दा इस थमां बड्डा सबूत होर केह् होई सकदा ऐ जे 95 साल दी उमरी च अज्ज उं'दी कताब मन्नो नेईं मन्नो दा विमोचन होआ ऐ। तुस मन्नो भामें नेईं मन्नो, पर मते हारें ते अदूं गै मन्नी लैता हा जदूं उ'नें किश इस चाल्ली आखेआ हा, कोट, "मी जिस धरती ने भाशा ने नमुल्ली बुद्ध ऐ दित्ती, में खीरी बोलें तक, साहें तक उसदा जस गाना ऐ", अनकोट। सच्चें गै अपनी रचनाएं कन्नै डोगरी भाशा दा ऐसा जस गाया जे अज्ज डोगरी भाशा दी सग्गोसारी च इ'नें रचनाएं दा बड़ा म्हत्तवपूर्ण योगदान ऐ। अ'ऊं आवारा, आप मुहारा, कोई मंजल कोई राह् निं मेरी कविता राहें शुरुआत होई ते एह् कविता उं'दे पैह्ले कविता संग्रैह् ते डोगरी दी बी उं'दी पैह्ली कताब नमीं कविता नमें रस्ते 1965 च छपी बी। इस कताब दी भूमिका प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें हिंदी च लिखी, की, उसदा जवाब जम्वाल साहब होर जरूर देङन, पर जम्वाल साहब होर अपनी इस कताब च किश इस चाल्ली लिखदे न, कोट, "एह् पैह्ला फुल्ल उ'नें फुल्लें जनेहा ऐ जां नेईं जेह्ड़े इस थमां पैह्ले कवियें, लेखकें ते चित्तरकारें अपनी महान साधना दे फलसरूप अपनी धरती ते भाशा दे मंदर चाढ़े दे न, पाठक गै दस्सी सकदे न। ब फ्ही बी मी इस फुल्लै गी उ'नें फुल्लें च रखदे झक्क घट्ट ते आशा मती ऐ जे इक निक्के नेह् बूह्टे गी लग्गने आह्ले दूए फुल्ल रंग रूपें च होरनें कन्नै मिली गै जाङन ते उस दिनै गी दिक्खने आस्तै मेरी साधना छुआले लै करदी ऐ ते उत्साह देआ दी ऐ। धरती दी ममता, भाशा ने प्यार ते मेरी हिम्मत बधा दियां न। इस धरती दे महान लेखकें दियां ओह् बाह्मां जेह्ड़ियां मी छाती नै लाना चांह्दियां न, जिं'दे दिलै च इक्कै गल्ल ऐ, इक्को चाऽ जे अस इस धरती पर रौह्ने आह्ले सब गै अपनी धरती ते भाशा दे गूढ़ प्यारै गी सदा सदा आस्तै अपनाई लैचै ते एह्दी उज्जलता गी इन्ना चमकाचै जे दुनिया दियां अक्खीं चमकी जान। अनकोट। ते सच्चें गै नमीं कविता नमें रस्ते 1965 थमां पनपी दी ओह् सोच 1971 कोरस तगर पुजदे पुजदे इन्नी पक्की होई गेई जे दीनू भाई पंत होरें गी बी र्हान करी दिंदी ऐ। ते उं'दी कविता में हाल्ली दूर जाना दे हवाले कन्नै कताब दी भूमिका च ओह् किश इस चाल्ली आखदे न, कोट, "में हाल्ली दूर जाना ऐ" कविता दी भावना उसदे लम्मे इरादें दा इशारा दिंदी ऐ। अस आशा करने आं जे ओह् अपनी इस भावना गी सफल बनाई सकै। अनकोट। जि'नेंगी एड्डे बड्डे क्रांतिकारी कवि दा आशीर्वाद थ्होए दा होऐ, ओह् फ्ही कि'यां रुकी सकदे हे? ते उं'दे उ'नें बोलें दा मान रक्खेआ ते किश नेहा करी टकाया जेह्ड़ा अज्ज तक डोगरी साहित्य च कोई दूआ निं करी पाया। बड़े घट्ट लोक न जेह्ड़े अपने बारे च आपूं भविक्खवाणी करन जे उ'नें जीवन च बड़ा नांऽ कमाना ऐ, ते फ्ही हालात कैसे बी होङन, उ'नेंगी अग्गें बधने थमां कोई निं रोकी सकदा। सच्चें गै अपने पुख्ता इरादे बारै उ'नें अपनी में हाल्ली दूर जाना कविता राहें बड़े पैह्लें गै आखी ओड़ेआ हा, कोट, "मेरी सोचें दी हद्द एह् नेईं, ना मेरी चाहत दा बन्ना, में इक मंजल पे जाई दूई मंजलै दा मुंढ पाना ऐ। मेरी नजर च जीवन एह् निं ऐ जम्मना मरी जाना। में सेही आशा, नराशा नेईं, में चाह्न्नां किश करी जाना। मेरी गैरत निं झुकना जानदी, हिम्मत डरी जाना। इ'नें झक्खड़े तूफानें च बी जिसदी लाट नेईं कंबै, में अपने लहुऐ नै ओह्का अमर दीया जलाना ऐ। में हाल्ली दूर जाना ऐ, में हाल्ली दूर जाना ऐ।" अनकोट। बिच बिच ताड़ी मार लै करो, मिगी बी थोह्ड़ा साह् लैने दा टाइम मिली जा। अपनी कलम ते रचनाएं कन्नै जेह्ड़ा डोगरी च उ'नें दीया बालेआ ऐ, ओह् आने आह्ली केई पीढ़ियें दी बत्त चानन करदा रौह्ग। अपनी 60 ब'रें दी लेखन जातरा च लगभग इन्नियां गै पोथियां देने आह्ले जम्वाल साहब होरें डोगरी भाशा गी चार कविता संग्रैह्, इक गीत संग्रैह्, में इत्थै नांऽ निं पढ़ा दा, सब है न सामनै, इक गीत संग्रैह्, तिन्न गज़ल संग्रैह्, चार क्हानी संग्रैह्, चार उपन्यास, जिं'दे च तिन्न कताबी रूप च ते इक जेह्ड़ा ऐ कंधे बिना कोठा, ओह् शीराजा च लड़ीवार छपेआ। इक एकांकी संग्रैह्, इक रेडियो नाटक संग्रैह् ते 21 रंगमंची नाटक, 21 रंगमंची नाटक। मारो ताड़ी। चार गद्य लेखन दियां कताबां, तिन्न बाल साहित्य दियां, इक विशेई मिश्रित कताब 18वां रोज, दो संकलन संपादन, दो मोनोग्राफ, इक रचना संचयन किशन स्मैलपुरी हुंदे उप्पर, इक अनुवाद, और सारें कोला बड्डी जेह्ड़ी अपने जीवन दी कथा, मेरी आत्म कथा, आत्म कथा जेह्ड़ी इं'दी कताब, जेह्दा नांऽ इ'नें मेरी जीवन कत्थ रक्खे दा, 2016 च छपी, और ओह् 640 सफे दी कताब ऐ, जेह्दे च अपने संपूर्ण जीवन दे न, अपने अनुभवें गी ओह्दे च कठेरे दा ऐ। ओह् मिगी लगदा असें सारें अगर इ'नेंगी पूरी चाल्ली कन्नै जानना ऐ, ओह् इत्थै साढ़े राहें, इस पेपर राहें पूरा नेईं होई सकदा। इस करियै ओह् कताब जरूर खरीदो, उसी पढ़ो अगर इ'नेंगी जानना ऐ। एह्दे इलावा एह् ते होई गेआ इं'दा लेखन। इं'दे उप्पर जेह्ड़ा होई गेआ, ओह् बी कोई घट्ट निं ऐ। इं'दे उप्पर मोनोग्राफ कल्चरल अकैडमी ने छपवाए दा ऐ, ओम गोस्वामी होरें लिखे दा ऐ, ओह् बी 2016 च छपेआ ते इं'दी मेरी जीवन कत्थ बी 2016 च छपी। डिपार्टमेंट डोगरी ने इं'दे उप्पर शोध कम्म कराए दे न, जिं'दे च पंज एमफिल दे ते इक पीएचडी दा ऐ। सारा डाटा सामनै ऐ, लेकिन टाइम दी जेह्ड़ी अज्ज जम्वाल साह्ब होरें टाइम देना, इस करियै में उ'नेंगी डिटेल च निं जाना, सिर्फ इन्ना सनाना कि पंज एमफिल दे कम्म ते इक पीएचडी दा इं'दे उप्पर होई चुके दा ऐ। अवार्ड दी जित्थें गल्ल ऐ, 50 थमां बद्ध अवार्ड, ठीक ऐ, जिन्ना इ'नें कताबां लगभग लिखियां, ओह्दे कोला बद्ध अवार्ड ओह् इ'नेंगी मिली चुके दे न। में इत्थै सिर्फ खास खास उं'दे अवार्डें दी गल्ल करन लगा। सांझी धरती बखले माह्नू उपन्यास उप्पर 1978 च साहित्य अकैडमी दा अवार्ड, पखेरू उर्दू रामलाल हुंदी उ'नें क्हानी संग्रैहें दा, जेह्ड़ा इ'नें पखेरू उप्पर मिलेआ, 2018 दा अनुवाद पुरस्कार ते बाल पुरस्कार खड़क सिंह ते उसदा गुगलू लघु उपन्यास 2021 च इ'नेंगी मिलेआ। ओह्दे इलावा भारत दा चौथा सभनें शा बड्डा नागरिक पुरस्कार पद्म श्री 2019 च मिलेआ। संगीत नाटक अकादमी पुरस्कार इ'नें मिली चुके दा ऐ। भारत दे अजादी दे 50 ब'रे दा पुरस्कार इ'नें मिली चुके दा ऐ। प्रदर्शन कला आस्तै आजीवन उपलब्धि पुरस्कार इ'नें मिली चुके दा ऐ। रियासती कल्चरल संगम पासेआ रोब ऑफ आनर इ'नें मिली चुके दा ऐ। पुलिस मैडल इ'नें मिली चुके दा ऐ। एफएम 92.7 साहित्यक खेतर दा इक पब्लिक चाइस अवार्ड उ'नें चलाया हा, शायद ओह् मिगी लगदा पूरा उस चाल्ली बेस्ड हा कि वोटिंग करनी ऐ, ओह्दे च बी इ'नें अव्वल दर्जा हासल कीता। विग डुग्गर अवार्ड 27 मार्च 2016। एह् ते इं'दा इक साहित्यक पक्ख हा। चित्तरकला ते मूर्तिकला च बी इं'दा योगदान घट्ट निं ऐ। छेमीं थमां अठमीं तक्कर ड्राइंग गी इक विशे दे तौर पर पढ़ने दा गै नतीजा हा जे वक्त औने पर ओह् चित्तरकार जागी पेआ ते 1960 च गांधी भवन जम्मू च इक कला प्रदर्शनी च मास्टर संसार चंद हुंदे थमां प्रभावत होइयै उं'दे कोला सिक्खना शुरू करी दित्ता। ते सिर्फ 3 साल्लें बाद जनवरी 1963 गी गुलाब भवन च अपने पंज वाटर ते इक आयल चित्तर गी ओह्दे च प्रदर्शित कीता। ते फ्ही फरवरी 1963 च गै रियासती स्तर पर इक होर समकालीन चित्तर प्रदर्शनी होई, जेह्दे च गुलाम रसूल संतोष ते त्रिलोक कौल समेत जम्मू कश्मीर दे 16 चित्तरकार शामल होए। अपने दो आयल ते इक वाटर कलर कन्नै उ'नें 16 च इब्बी शामल हे। ते फ्ही एह् सिलसिला इ'यां गै अग्गें बधदा गेआ ते रियासत थमां बाह्र बी प्रदर्शनी च हिस्सा लेआ ते केई म्हत्तवपूर्ण इनाम बी हासल कीते। मूर्तिकला, 1974-75 च रियासती अकैडमी पासेआ अखिल भारती स्तर पर गांदरबल लोआए गे इक कैंप च ड्यूटी श्रीनगर होने करी कैंप च बाह्रा आए दे कलाकारें दा कम्म दिक्खने आस्तै छुट्टी आह्ले दिनें उत्थै चली गे ते इत्थै गै इक निक्की हारी घटना ने इ'नेंगी इस कला पासै मोड़ी दित्ता। इं'दे अपने आखे मुजब, कोट, उस कैंप च विद्या रत्न खजूरिया बी शामिल हा ते भारत दा काफी सिर कढदा मूर्तिकार रमेश पटेरिया बी आए दा हा। नशा करने आह्लें आस्तै उ'आं बी कश्मीरै दा मौसम ते चबक्खै हरियाली, जनाब 24 घैंटे नशे च गुट्ट। विद्या रत्न ने पंछान करांदे गलाया, "एह् जम्वाल साह्ब बड़े अच्छे लेखक ते कलाकार बी न।" पता निं ओह् साह्ब किस मूड च हे ते केह् सुनेआ, कि'यां सुनेआ, फटक्क बोले, "आजकल जिसे देखो वही कलाकार बना फिरता है।" एह् रमज दूरै तगर बेधी गेई ही। परतोइयै डेरे पुज्जने पर बी चैन नेईं। अगले दिन बी कोई छुट्टी गै ही। में फ्ही गांदरबल जाई पुज्जा। ओह् लोक अपने पत्थर घड़ने आस्तै जेह्ड़े निक्के निक्के टोटे डैह् देने गी बरतदे हे, में विद्या रत्न दा गै 1 फुट सारा टोटा लैता ते उस्सै गी छैनियें थोड़े कन्नै ठुक ठुक करदा रेहा। अनकोट। एह् ठुक ठुक अग्गें जाइयै इक सफल मूर्तिकार दे रूप च ऐसी पंछान बनाई गेई जे ललित कला अकादमी पासेआ छापे जाने आह्ली आर्टिस्ट डायरेक्टरी 1981, दूआ एडिशन 2006 च देश भर दे आर्टिस्टें च इक नांऽ जम्वाल साह्ब हुंदा बी हा। किश होर म्हत्तवपूर्ण गल्लां न जेह्ड़ियां में मतियां लंबियां निं करगा, शार्ट च ही सनागा। अर्चना मैम होरें बी जम्वाल साह्ब हुंदे उप्पर इक लेख लिखे दा ऐ, ओह्दे च बी एह्दा जिक्र ऐ। जम्वाल साहब हुंदा जन्म डाक्टर करण सिंह हुंदे जन्म दे ठीक 9 दिनें परैंत होआ। डाक्टर करण सिंह हुंदे जन्म दे 21 दिनें अंदर-अंदर राजपूत बरादरी च जेह्ड़े ञ्याणे होए, उ'नेंगी राज परिवार पासेआ हर म्हीने चांदी दा 1 रपेआ दुद्ध पलेआई दे तौर पर भेजेआ जंदा रेहा, यानी ब'रे दे 12 रपेऽ। इस चाल्ली जम्वाल हुंदे घर बी हर म्हीने चांदी दा रपेआ औंदा रेहा। हून में जम्वाल साहब होरें बाद च पुच्छगा किन्ने किट्ठे होए, ओह् तुस बी पुच्छी सकदे ओ। 23 अक्तूबर 1947 गी ब्रिगेडियर रजिंदर सिंह हुंदे नेतृत्व च गढ़ी दी लड़ाई च सूबेदार दूनी चंद दी टुकड़ी दा हिस्सा हे ते इक युद्धबंदी दे रूपा च पाकिस्तान दी जेला च बी रेह् ते फ्ही इक साल बाद रिहा होए। 1953 च जम्मू कश्मीर पुलिस दी नौकरी ज्वाइन कीती। 32 साल नौकरी दे बाद फरवरी 1986 च डिप्टी सुपरिटैंडेंट दे औह्दे परा रिटायर होए। बतौर अभिनेता रंगमंची नाटकें च अभिनय बी कीता। इं'दी केई म्हत्तवपूर्ण रचनाएं दे अनुवाद अंग्रेजी, हिंदी, उर्दू च देश दियें नामी पत्रिकाएं च होई चुके दे न। जम्मू ते रियासत थमां बाह्र बी इं'दे केई नाटकें दा मंचन होई चुके दा ऐ ते जम्मू दे लगभग सारे थिएटर ग्रुपें इ'नेंगी खेढे दा ऐ। फ्रेंड्स क्लब, डुग्गर मंच, एमेचर थिएटर ग्रुप, समूह थिएटर, डोगरा ब्राह्मण सभा, दिशा रंगशाला अखनूर, नटरंग जम्मू बगैरा। में इं'दे साहित्य दे ओह्दे च मता नेईं जाइयै इं'दी, में जिन्ना इ'नेंगी पढ़ेआ, मता हारा इं'दा व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, इं'दी कृतियें च झलकदा ऐ। खास करियै कविता जां गज़ल बगैरा च ओह् इं'दी सोच लब्भी जंदी ऐ। ते में इक गज़ल पढ़गा, ओह्दे राहें थुहानूं पता चली जाना ऐ। मेरा जनून इन्नी तेज खिट्टै पेई गेआ, न्हेरा जो कन्नै हा चलै दा, पिच्छै रेही गेआ। गासै दे घेरे बी मिगी बझोए सौंगड़े, किश उप्परा गै जोश मेरे फंघै पेई गेआ। लोकें गलाया, "पागल ऐ जां कोई सिरफिरा", उं'दा एह् तान्ना गै दुराडी सोच देई गेआ। एह् बड़ा तान्ना जेह्ड़ा उ'नें ठुक-ठुक करदे होई जेह्ड़ा मारेआ हा, ओह्दे बाद चित्र ओह्दे च एह् फिर थुहानूं पता कि ओह्दे च मूर्तिकार दा रूप ताइयें लेआ हा। मेरे नै ओ दोस्तो, की पिच्छें हामदे, लोई दा बन्ना बस दलांग दो गै रेही गेआ। उद्दम दा रस्ता बिखड़ा सेही, एह् बच्चें आस्तै जेह्ड़े अज्ज आए दे न, उद्दम दा रस्ता बिखड़ा सेही, पर सोधै मंजलां, भागे दा रोना रोना गै, जो रोया रेही गेआ। जीने दा मजा तां जे दुनिया कन्नै लेई चलो, दुनिया दे पिच्छै जो गेआ, सो पिच्छै रेही गेआ। मरने पर मेरे चन्नै ने तारें गी आखना, दिक्खो केइयें गी मरियै बी मुस्कान देई गेआ, दिक्खो केइयें गी मरियै बी मुस्कान देई गेआ। अनकोट। इ'यां ते में इं'दे हर लगभग कविता संग्रैह चा, क्हानी संग्रैह चा, निबंध संग्रैह चा, नाटकें दा उदाहरण लेदे हे, लेकिन हून में खीर च इक इं'दी जीवन कत्थ, जेह्ड़ी आत्मकथा बड़ी म्हत्तवपूर्ण पोथी ऐ, ओह्दे चा इक कोट पढ़ी ओड़ना। फिर बी इक गल्ल ते निश्चत ऐ, जे इ'नें जो मर्जी कीता जां अग्गें बी करन, पर मेरे मनै च इं'दे आस्तै ना दुश्मनी ऐ ते ना गै नफरत। हां, इस किस्म दे व्यवहार आह्ले व्यक्तियें गी में कदें पसंद निं कीता। दुनियादारी अपने थाह्र ऐ ते निभाई गै लोड़चदी, पर हर ढंगै ते जोड़ै-तोड़ै सरकारी जां नीम सरकारी गलियारें च घुसरियै इ'यै नेह् महत्वाकांक्षी डुग्गर ते डोगरी दे साधकें सिर्फ अपने लाह् आस्तै दूए लेखकें गी जेह्ड़ा नुकसान पजाया, हून मते सारे समझी गेदे न। जिसी होर जानने दी इच्छा होऐ, आरटीआई दा स्हारा लेई सकदा, अक्खीं खु'ल्ली जाङन। जिन्ना किश इ'नें अपने जां अपने गुट दे नांऽ जोड़ेआ, जे होरनें गी मौका दिंदे, तां भाशा ते साहित्य च होर बी गुहाड़ आई सकदा हा। अनकोट, सफा 528। आखिरी च अपना रंग जेह्ड़ा हर बारी ब'न्नना होंदा ऐ कविता दे राहें। कलम चली, कविता बनी, क्हानी च भाव परोए हे, नाटक दे मंच पर परतक्ख होए, इ'नेंगी गै समर्पित ऐ। नाटक दे मंच पर परतक्ख होए, गज़ल च जज्बात संजोए हे, निबंधें च गैहराई लब्भी, उपन्यास च जीवन दी झांकी ही, आत्मकथा बनी इतिहासिक धरोहर, हर शब्द च संघर्ष दी लोऽ ही, चित्तरें च रंगें दी स्याही, मूर्तियें च संवेदना बोली पेई, रचनाएं कन्नै संजोए दा इक संसार, जित्थै हर शब्द भाव च गूढ़ विचार, फौजा दी पाइयै बर्दी, देसा दी खातर निकलेआ हा, युद्ध भूमि च लड़ेआ डटियै, कैद होइयै बी निं झुकेआ हा। कठन हा वक्त, पर कीती निं परवाह्, इनामें कन्नै सज्जी दी राह्, साहित्य अकादमी, पद्म श्री दा मान, थम्मी कलम, समझी कमान, इक माह्नू नेकां रंग, हर विधा नै जिसदा संग, कलम रंग ते कर्म दी शक्ति, रौह्ग अमर जदूं धोड़ी रौह्ग धरती। शुक्रिया।